हफ़्ते कुर्ब जे क़ैदी जो ख़त सेंटर जे लाइ हैदराबाद खां पहुतो हो। तव्हां पढ़ियो हो, ॾाढी सुहिणी ऐं सुठी महिनत थियल हुई। जहिड़ी महिनत हुई ओड़े ई वरी अंदाज़ ऐं मुहबत सां तव्हां पढ़ियो। सच पुछी त रूह जा सभु थक लही विया। पर बशीर अदा, सचपच त आउं उन कुर्ब जे क़ैदी खे इहो ई चवंदुसि त भिटाई केतिरो न सच चयो आहे। लिखियूं लोह कलम में जिते जेतिरियूं, तिते तेतिरियूं मूंखे घड़ियूं घारण आयूं। सभु कुझु मुक़दर जी बाज़ी आहे। लिखियो लोही कोट टोड़ींदो बि आहे त लिखियो लोही कोट जोड़ींदो बि आहे। पर सचपच त हिन एॾे वसीअ जहान में जानी बिना जहान बि जेल जहिड़ो लॻंदो आहे। कमकारनि में दिलि न लॻंदी आहे। अखियूं ऐं अंदरि उमीदुनि ऐं सपननि खां ख़ाली हूंदा आहिनि ऐं मोहबतुनि जे मैदान में माण्हू पाण खे काहिलो ऐं अकेलो महसूसु करणु लॻंदो आहे। कंहिं शाइर केॾो न सच चयो आहे, जीअण करे वे जेल जानी हाल ॾिसी वञे हेल, आहे हयाती खेल जानी हाल ॾिसी वञे हेल। छंछर आचर सूमर सुहिणा हाय अंगारो अरबा खमीस, वेई जुमे जी वेल जानी हाल ॾिसी वञे हेल, जीअण करे वे जेल जानी हाल ॾिसी वञे हेल। बुलबुल कोयल गेरो सुहिणा परचन पिया पारेल जानी हाल ॾिसी वञे हेल, आहे हयाती खेल जानी हाल ॾिसी वञे हेल। बसि उमीदुनि आधार अदा कुर्ब जा क़ैदी दुनिया क़ाइमु हूंदी आहे ऐं हिन क़ाइमु थींदड़ दुनिया जा सभई माण्हू ईअं ई आहिनि। तूं अंदर मां आसन लाहे, मूंखे उमेद आहे त तूं पखियुनि जियां आज़ादु फिज़ाउनि में ज़रूरु उॾामदे, छो त तुंहिंजे लाइ अॼु बि के अखियूं आसाइतियूं आहिनि। हिन मुद मारू सनरा वेढ़िन वॻ वारीन, छेछा छिकारियो छेलड़ा पटन पहराइन, नेण मुंहिंजा उनखे जझो जर हारीन, ताड़ा तंवारीन मींहं वसंदा मोट तूं। अॼु बि तो लाइ तुंहिंजे ॻोठ जे उदास गलियुनि में कंहिं आंचल जूं उॾारूं इहो चई इंतज़ार कंदियूं हूंदियूं त भितियुनि जे क़ैद जा राही अलाए तूं कॾहिं ईंदे। लॻे थी हर घड़ी फाही अलाए तूं कॾहिं ईंदे। भितियुनि जे क़ैद जा राही अलाए त तूं कॾहिं ईंदे, अलाए त तूं कॾहिं ईंदे। ऐं उहो ई साॻियूं बुल्ली शाह करीम जी बस्ती में रहंदड़, जंहिंखे सभई सुञाणनि था इन ई नाले सां, बाबल पोढ़ो रिंद ऐं शाइर जलाल रिंद। को सदरो नार थींदो अल्लाह